ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। सीबीएसई ह कक्षा 12वीं के नतीजा ले जुड़े मूल्यांकन के मापदंड आज उच्चतम न्यायालय ल सौंपिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि प्रदेश म स्वास्थ्य अधोसंरचना ल मजबूत बनाए अउ दुरिहा के जगह तक अच्छा उपचार व्यवस्था उपलब्ध कराए खातिर राज्य सरकार ह हर संभव प्रयास करही। अउ प्रदेश म अवइया 24 घंटा के बेरा आने-आने जगह म गरज चमक के संग हल्का ले मध्यम पानी गिरे के संभावना हे। कोरोना संक्रमण ल देखत श्रोता मन ले अपील हवय कि लापरवाही झन बरतव अउ ए आसान उपाय के पालन करके सुरक्षित रहव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए राखव, घेरी-बेरी साबुन ले हाथ धोवव अउ टीका जरूर लगावव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे बर अउ उखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर शुरू करे गे हे। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 अउ 07712235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई, ह आज 12वीं कक्षा के लइका मन के परिणाम जारी करे बर अपन रिपोर्ट उच्चतम न्यायालय ल सौंपिन। रिपोर्ट के अनुसार 12वीं कक्षा के परिणाम 10वीं अउ 11वीं के घटक 30 प्रतिशत म अउ 12वीं के घटक 40 प्रतिशत म आधारित होही। कोरोना महामारी के बीच सीबीएसई अउ सीआईएससीई के कक्षा 12वीं के परीक्षा ल रद्द करे के निर्देश के मांग करे वाले याचिका म सुनवाई करत हुए न्यायालय ह बताइन हे कि सीबीएसई के लइका मन, जउन के मूल्यांकन तरीका ले संतुष्ट नइ हे, ओमन ल महामारी के स्थिति सामान्य होए म परीक्षा दे के अवसर दे जाही। उच्चतम न्यायालय ह हाल ही म कक्षा 12वीं के बोर्ड परीक्षा के संबंध म एक ठिन याचिका उपर सुनवाई करत हुए बोर्ड ल 2 हफ्ता के भीतर रणनीति तैयार करे के निर्देश दे रिहीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि प्रदेश म स्वास्थ्य अधोसंरचना ल मजबूत बनाए अउ दुरिहा के जगह तक अच्छा उपचार व्यवस्था उपलब्ध कराए खातिर राज्य सरकार ह हर संभव प्रयास करही। उमन ह किहीन हे कि कोरोना के दूसर लहर के बेरा मिले अनुभव ल देखत हुए सरकार ह गांव ले लेके जिला मुख्यालय तक सरकारी अस्पताल म व्यवस्था ल मजबूत करे के काम शुरू कर दिन हे। श्री बघेल ह राज्य के सबो जिला चिकित्सालय अउ विकासखंड स्तरीय अस्पताल मन ल सर्व सुविधा युक्त बनाए खातिर जिला कलेक्टर मन ल 15 दिन म कार्य योजना तैयार करके प्रस्तुत करे के निर्देश दीन हे। उमन ह कहिन हे कि सबो सरकारी अस्पताल मन म 24 घंटा के इलाज के सुविधा होवय, संगे संग सबो म स्त्री रोग, शिशु रोग, निश्चेतना, पैथोलॉजी, मेडिसिन अउ सर्जरी के स्नातकोत्तर चिकित्सक उपलब्ध कराए के प्रयास करे जाए अउ जिहां स्नातकोत्तर चिकित्सक नइ होही, उहां ए विषय म प्रशिक्षण प्राप्त चिकित्सक मन के व्यवस्था करे जाए। श्री बघेल ह बताइन कि स्वास्थ्य अधोसंरचना ल मजबूती दे के काम सबले पहिली प्राथमिकता के संग करे जाही, ताकि कोरोना के तीसर लहर के स्थिति बने म ओखर ले पूरा ताकत के संग निपटे जा सकय। प्रदेश म अभू तक 9,63,000 ले जादा लोगन मन कोरोना ले ठीक हो गे हे। एमा ले 1,63,000 मरीज मन ह अस्पताल म अउ करीबन 8 लाख मरीज मन ह होम आइसोलेशन म रहि के कोरोना ल मात दीन हे। एती प्रदेश म कोरोना ले बचाव बर अभू तक 73,32,000 टीका लगाए गे हे। उहें, टीका के दूसर डोज के मामला म छत्तीसगढ़ ह देश म दूसर स्थान म हवय। 45 बछर ले जादा आयु वर्ग के लोगन मन के टीकाकरण म घलो छत्तीसगढ़ ह देश के पहिली तीन ठिन राज्य म शामिल हवय। राज्य म 45 बछर ले जादा उमर के 78 प्रतिशत लोगन मन ल कोरोना ले बचे के पहिली टीका लगाए जा चुके हे। उहें, शत प्रतिशत फ्रंटलाइन वर्कर मन ल अउ 91 प्रतिशत स्वास्थ्यकर्मी मन ल टीका के पहिली खुराक दे जा चुके हे। ओती रायगढ़ जिला के धरमजयगढ़ विकासखंड के दुर्गापुर गांव म 18 बछर ले जादा उमर के सबो लोगन मन ल टीका लगाए जा चुके हे। इही बीच विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह आज कोरोना संक्रमण ले बचाव खातिर वैक्सीन के दूसर डोज लगवाइन। ए मौका म डॉक्टर महंत ह प्रदेशवासी मन ले टीका लगवाए के अपील करिन। ओमन कहिन कि टीका लगवाए के बाद घलो कोरोना ले बचे खातिर जारी करे गे दिशा निर्देश के पालन करे जाना चाही। उहें, प्रदेश म काली 573 झिन नवा कोरोना संक्रमित मरीज मन के पहचान करे गे हे। रायपुर म काली 20 झिन नवा मरीज मिले हे। प्रदेश म अभू तक 9,88,745 झिन कोरोना मरीज मन के पहचान करे जा चुके हे। अभू के बेरा म 11,000 ले जादा कोरोना संक्रमित मरीज मन के इलाज आने-आने अस्पताल अउ होम आइसोलेशन म चलत हे। उहें, प्रदेश म काली कोरोना ले 12 झिन लोगन मन के मउत घलो होगे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। भाजपा के राष्ट्रीय उपाध्यक्ष अउ पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह राज्य के वित्तीय स्थिति ऊपर श्वेत पत्र जारी करे के मांग करिन हे। प्रदेश म कांग्रेस सरकार के 2.5 बछर के कार्यकाल पूरा होए म भाजपा के वरिष्ठ नेता मन ह आज रायपुर के प्रदेश भाजपा कार्यालय म पत्रकार मन ले गोठबात करिन। ए मौका म डॉक्टर सिंह ह कहिन कि राज्य सरकार सबो क्षेत्र म असफल रहे हे, जेखर सेती सरकार ह अपन करे गे काम के जानकारी दे ले बचत हावय। ओमन ह सरकार ऊपर पाछू 2.5 बछर म 15,000 करोड़ रूपिया के कर्ज ले के आरोप घलो लगाइन हे। उहें, भाजपा के प्रदेशाध्यक्ष विष्णुदेव साय ह कहिन कि राज्य सरकार ह जनता ले करे गे वादा ल पूरा करे म विफल रहे हे। एती महासमुंद, दुरूग, राजनांदगांव अउ बिलासपुर समेत प्रदेश के आने-आने जिला म भाजपा युवा मोर्चा ह राज्य सरकार के कथित वादा खिलाफी ल लेके प्रदर्शन करिन। उहें, कांग्रेस कार्यकर्ता मन ह पेट्रोल डीजल के बाढ़त दाम के विरोध म प्रदर्शन करिन। ए बेरा म कांग्रेस सदस्य मन ह भाजपा युवा मोर्चा के कार्यकर्ता मन ल सांकेतिक पेट्रोल अउ गैस के खाली सिलेंडर ल घलो भेंट करिन। इही बीच, कांग्रेस कार्यकर्ता मन ह कथित महंगाई के विरोध म काली 18 जून के सांकेतिक चक्काजाम करके प्रदर्शन करही। उहें, 20 जून के महिला कांग्रेस कार्यकर्ता मन ह प्रदर्शन करइया हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली 18 जून के कोरबा अउ जांजगीर-चांपा जिला ल करीबन 234 करोड़ रूपिया के 271 ठिन आने-आने विकास कार्य के सौगात देवइया हे। मुख्यमंत्री ह अपन रायपुर स्थित कार्यालय म आयोजित वर्चुअल कार्यक्रम के माध्यम ले कोरबा जिला म लगभग 111 करोड़ रूपिया के लागत के 127 ठिन विकास कार्य के अउ जांजगीर-चांपा जिला म लगभग 123 करोड़ रूपिया के 144 ठिन आने-आने निर्माण कार्य के लोकार्पण अउ भूमि पूजन करही। गृहमंत्री ताम्रध्वज साहू ह बाढ़ संभावित जिला म बचाव अउ राहत बर सबो जरूरी तैयारी सुनिश्चित करे के निर्देश दीन हे। आज अपन रायपुर स्थित निवास कार्यालय म नगर सेना के वरिष्ठ अधिकारी मन के संग बाढ़ आपदा प्रबंधन के तैयारी के समीक्षा के बेरा ओमन ह जिला सेनानी मन ला जलाशय मन के भरे अउ ओवरफ्लो होए म पानी छोड़े के पहिली जानकारी बर कलेक्टर अउ जल संसाधन विभाग के अधिकारी मन ले संपर्क म रहे के निर्देश दीन हे। प्रदेश म अवइया 24 घंटा के बेरा आने-आने जगह म गरज चमक के संग हल्का ले मध्यम पानी गिरे के संभावना हे। मौसम विभाग ले मिले जानकारी के अनुसार उत्तर प्रदेश, बंगाल अउ ओखर तीर तार म एक ठिन चक्रीय चक्रवाती घेरा बनाए गे हे। उहें, दक्षिण पूर्वी उत्तर प्रदेश अउ ओखर ले लगे बिहार, झारखंड के ऊपर कम दबाव के क्षेत्र स्थित हवय, जेकर असर ले प्रदेश म एक दू ठिन जगह म जादा पानी गिरे अउ कुछु जगह म बहुत जादा पानी गिरे के आसार हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। सीबीएसई ह कक्षा 12वीं के नतीजा ले जुड़े मूल्यांकन के मापदंड आज उच्चतम न्यायालय ल सौंपिन हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कहिन हे कि प्रदेश म स्वास्थ्य अधोसंरचना ल मजबूत बनाए अउ दूरिहा के जगह तक अच्छा उपचार व्यवस्था उपलब्ध कराए खातिर राज्य सरकार ह हर संभव प्रयास करही। अउ प्रदेश म अवइया 24 घंटा के बेरा आने-आने जगह म गरज चमक के संग हल्का ले मध्यम पानी गिरे के संभावना हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।